झारखंड जोहार साथी मन, मैं कृष्णा रौरे देखा थी अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। साथी मन, अगर एखन तक ले रौरे मने मोर चैनल से नहीं जुड़ी तो जुड़ जाओ और नागपुरी ले और झारखंड विषय ले और जीएस ले कहूँ तो नवा नवा चीज मने जे रोर मन के परीक्षा ले बहुते बेस आहे, रोर मन के प्राप्त होते रही। तो चलो, आज जे हमरे मने विषय कर जे चर्चा करत ही, वो नागपुरी विषय है और नागपुरी विषय में रोरे मने देखा थी खंड ग में जे शिष्ट साहित्य है। शिष्ट साहित्य में हमरे मने आज बिंझिया शीर्षक कहानी कर चर्चा करब। रोरे मन जिसन की जानीला, बिंझिया जे आहे नागपुरी शिष्ट साहित्य के कहानी, इस शारदा प्रसाद शर्मा कर लिखल आहे और एक चकता रौद से लेवल जाए तो मोटा मोटी इकर में कहानी यह है कि सारांश लेकर छोट मोट ले रोरे मन देखू तो कहल जाए, इस कहानी में एक बाप है, एक बेटी है, एक दामाद है, कर शादी ब्याह है, फिर जान से मारे कर घटना है और नहीं जेल जाई करवाता है। फिर जेल से छूट के आवल बाद इसे रतिया जे जेल से छूट के आवल बाद फिर अपन जनाना बिंझिया जगह लावेला। तो यह सब कहानी कुल मिलाकर आहे और इकर में बिंझिया और रतिया कर इर्द गिर्द कहानी मन घूमते रहेला। तो इसने मजेदार नागपुरी के जो कहानियां है से के चलू आज हमरे मने चर्चा करत ही। तो चर्चे करे है तो मजे से चर्चा करल जाए। तो देखू, बिंझिया ई एक चकता रोद किताब से लेवल जाए और इकर लिखवैया है शारदा प्रसाद शर्मा, जे नागपुरी कविता ले कहानी ले तो बेस मुद मानल जाए ना, इसन विद्वान आदमी है। कहें इसने विद्वान आदमी के जो लिखल है, कहल जाथे बेर अब उगे तब उगे करत है, यानी सुबह उगने, सूरज अब उगने डूबने जैसे कर रहा है। घेचा में मूंगा माला, खोपा में एक मुठा जावा और ननिया पायर कर चिको लुगा पिंधले 16 बरिस कर बिंझिया जखन खोड़ा में आए जोरालक, सेखन पटनी में बैठल और चरबुदी ठाड़ होवल अखरा कर बूढ़ा जवान कर नजर एक बारगिए उकर बटे खिंचाए गेले। यह कहते कि घेचा में मूंगा कर माला पहनल और खोपा में कहते जावा का फूल के खोज दे है, ननिया पायर कर साड़ी जे पहनला है और पहन के बिंझिया जे 16 बरस के है, वो अखरा में जाए के नाचे के लिए जोड़ाएला तो सौ हुआ कर बैठल अगल बगल कहू बूढ़ा जवान मन जे रहनो के देखे के लागे ना, नामा छोड़िए के तो देखे के लिए इसनो आदमी तराल रहेला। तो हे बात के हियो कहत है शारदा प्रसाद शर्मा, ये चीज के कहत है। बिंझिया के नाम से कहनिया है, बिंझिए के पात्र बनाए के ऐसन कहत है। मुदा देखू, दुई धार छोड़ी मनक गीत जाकिट लुगा कर गंजी पिंधल छोड़ा मनक मांदर घट झांझ घंट झांझ और नगेड़ा बाजा से अखरा मातल रहे। अब कह दे दुई धार, यानी दू लाइन कर लरी कहल जाए और लरी कह दो, यानी दू लाइन कर का बनल है। छोड़ी मन जो नाचत है, गीत गात है और छोड़ा मन जाकिट लुगा कर का के गंजी पिंध है और मांदर बजाते, घंट बजाते, झांझ बजाते है, नगड़ा बजाते हैं और वो का करत है, अखरा में नाचे लायक है, यानी मातला है, नाचे के में मशगूला है। मुर्गा के बांग संगे बिंझिया अंधारी अपन घरे काम निमरा के फिर से आए रहे अखरा में। अब कहते मुर्गा के बिहा बांगे के, यानी मुर्गा बोले से पहले, बांगे के माने बोले से पहले बिंझिया का करलक, अपन घर में सब काम मने सिराए लेलक और कहाँ पहुंच गेलक? अखरा में पहुंच रहे। भिजुट करिया गतर में सोना लखे सूरज कर रब इसन लागत रहे कि सरना कर देवी सपर के बिंझिया के रूप में अखरा में आए उतरी रहे। अब कहते भिजुट यानी पूरा करिया लखे छोड़ी हुई, सोना लखे सूरज कर चमकत उसन रहे और देखू उ ऐसन सपैर के आए रहे बिंझिया कि जे लागत रहे कि सरना देवी, सरना माय जे है, सरना देवी है, जे सरना मन कर पूजा होएला, माय कर पूजा, उसने देवी लखे सपैर के आए रहे और वो अखरा में उतर रहे। के उतर रहे? बिंझिया उतर रहे। बिंझिया धुका लखे आलक और क्षण में मेसा होलक अखरा कर गीत में, रिझ में और रंग में। कहते बिंझिया धुका यानी हवा। कि जोर की तरह बिंझिया आई और उसमें शामिल हो गई अखरा में और क्या करने लगी? गीत में गाने लगी या रीझ रंग करने लगी, उसी में मिल गई। यह कहे चाहत है। आज कर्मा कर बासी दिन हके और आज कहा के कर्मा रहे, कर्मा परब बेरा ही नाचत गात रहे। उकर बादे बासी हुए दिन कर बात होलक, यानी कर्मा के बीता हुआ दिन के बाद एक बात कलवा होवत के खेल निझलक। खेल क्या होला? निझलक। कलवा हो गेलक, खेलो निपट गेलक। सब घरे खाए पी के दिन में रात भर कर नींद के मातल जैसन पारले तैसने मुंह में पटकाए गेलै। यह कहते कलवा हो गेलक, खाए पी लेले, जे जिसन खालक पीलक, जिसन सुते के पड़लक उसने सुतले रह गेलक, यानी पटकाए गेलक कहते मने सुतले रह गेलै। आगे देखू, सोराई अपन बेटी के, यानी अपन बेटी बिंछिया के अधकल निंदाल दे के एक झलक अपन घरनी के याद करलक। कहत है बिंझिया का रहे, ओकर बेटी रहे, तो सोहराय कर बेटी बिंझिया जे सुतल रहे, ओकर निंदाल देखलक तो सोहराय के एक बारगे ओकर अपन जनाना हार, यानी अपन पत्नी, अपन घरनी याद आय गेलक। आगे देखू, एह रंग रूप, एह रंग, एह रूप और एह काठ पंजा रहे बिंझिया कर माय कर। कहते जे खले बिंझिया जैसन रहे, उसने काय काठी कर के रहे, ओकर माय हर रहे। आइ के 10 बरिस आगे कर बात जखन याद पड़ गेलक सोहराय के तो मन का लखे अमताल तैर हो गेलक। कहते आइ से 10 साल पहले कर बात जे याद आ गेलक तो अपन घरनी के याद आ गेलक तो बहुते तकलीफ होए के बात होलक। अमताल यानी तीता कहू तो खटा लागे कर बात होएला। अमताल में तो खटा लागेला, तो उसने ओके अपन याद आलक तो तकलीफ होए लागलक कहू। अब देखू, 100 का कहते, 100 घरक बस्ती विश्रामपुर में आज से 10 बरिस आगे जखन सोहराई कर गोमकाइन 6 बरिस कर बिंझिया के छोड़ के फूला रोग में दुनिया से उठ गेलक। कहत है कि 100 बस्ती उ जो घर रहे, 100 बस्ती कर घर रहे, यानी 100 घर कर आदमी मन हुआ रहत रहे। और देखू, कहते सोहराई जे घर में रह, जे घर का जे गांव में कहू, जे बस्ती में रहत रहे, उकर नाम रहे विश्रामपुर। अब विश्रामपुर में का रहे, 10 साल पहले कर बात है कि जे बेरा सोहराई अपन घरनी के कर विषय में बताते कि जेखन चाहे जे बेरा बिंझिया 6 बरिस के, यानी 6 साल कर रहे, सेहे बेरा इकर जनाना, यानी कहू तो बिंझिया कर माय सोहराई कर जनाना का होलक? सिराय जाए रहे, यानी फूला रोग से मर जाए रहे, ये दुनिया से उठ गेलक, यानी मर गेलक। सेखन बिलैक बिलैक के कांद रहे सोहराई। कहत जे बेरा ओकर घरनी मर जाए रहे, से बेरा वो बिलैक बिलैक यानी कांद कांद के बेहाल हो जाए रहे कहू। छाती में पत्थर तेगैर के अपन में बेकैत के लाश के कुटुम्ब समाज कर आदमी संगे लेज के गाइड रहे। अब छाती में यानी हिम्मत बांध के अपन कुटुम्ब समाज कर, यानी गांव के अपन समाज कर आदमी मन से मिल के ओके का कर रहे? दफनाए दे रहे, गाइड दे रहे कहू माटी में। उकर बादे देखू, साल भर बादे आंबा काठी काट के फाइट फाइट के गवैया मन संगे लाश के माटी के निकलाए के आइग दे रहे सोहराय। कहते साल भर माटी में गाइड दे रहे, ओकर बाद साल भर बाद क्या होलक? अपन घरनी के लाश के निकलालक, फिर एगो आंबा काठी से काट के लालक, ओकरे में आइग दे रहे, ओकरे जलाए रहे अपन गांव घर कर, यानी अपन आदमी मन संगे। से दिना गांव भर कर आदमी मन हाड़ी पी रहे और माइत के गीतो गाए रहे। अगर चुप होय के मोकले रहे काट तेर तो एगो सोहराइए अकेले। कहते से दिना गांव भर में सोबे मने जखन जलालय उलालय इके सोहराई कर जनाना के, से बेरा गांव भर के सब आदमी मने हम हड़िया का करे पी रहे, माइत रहे, गीतो गात रहे, मुदा जे चुप रहे, काठ मार दे रहे कहू तो एकले मुदा के रहे उ तो सोहराई रहे। काले ओकर जनाना कर काम क्रिया होत रहे। ऐसे सोहराई कम मतवार नहीं रहे। अब सोहराई कैसन रहे? बहुते मतवार, बहुते दारू पिया रहे। इसने कहते ही हैं, दुयो दोना पीले मूर्खे बौराए जाए। घर में कम आदमी से खर्च के रहे कम। सोहराई के चार बीरा डांड और 1 आना दोइन जिए खाए खातिर रहे अखंड। कहत है कि सोहराई का रहे? बहुते मतवार रहे, दारू पिया रहे। उके दुयो दोना अगर दारू मिल जातक तो पी के बहुते बौरात रहे, मूर्खे पगला होत रहे, बौरात रहे। घर में का रहे? आदमी कम रहे, इसलिए खर्चा कम रहे। अब खर्चा कम होई तो का होई? आदमी बौरावे घरी, दारू पीबे घरी। इसे चीज की यहाँ कहत है। आ कहत है कि सोहराई कर खाए पिए के लिए का रहे? तो चार बीड़ा डांड रहे और 1 आना दोइन रहे, जेकर खात पियत रहे, अपना आजाद रहे। तनिके पिए और सोहराई कहे। कि जेकर घर 7 बरिस कर पुरना गोंदली मड़ुआ होई, उकरे बेटा के वो घर दमाद बनाई। अब पियर बादे तो आदमी मन के रोरू मन जानीला, बड़का बड़का बोली निकलेला, तो उसने हिया सोहराइयो कर बोली निकलते। सोहराई कहते कि जेकर घरे 7 बरिस कर पुरना गोंदली मड़ुआ होई, सेकरे से मैं अपन बेटी कर शादी कर देमू, यानी उके अपन घर दमाद बनामू से कहते। के कहते? सोराई कहते। बिंझिया रसे रसे बाढ़े लागल सोराई कर दुलार पाए के माटी के छोटगो घर। अब कहते बिंझिया का होलक, छोटे रहे, अपन बाप के दुलार पाए के बढ़ते गेलक और माटी के घर रहे, दुई कोठरी रहे जेकर घर में, एगो रसवा घर रहे और एगो रहे और सुतना और दूसर जे बांधत रहे वो रहे गरु कर। यानी कहल जाए तो एक रसवा रहे, सुतत रहे, ओकरे में सुतत रहे, दूसर में गाय गरु मन के अपन बांधत रहे और कोनो कोनो दोसर सामानो मने राखत रहे। घर के चिकन चाकन राखे के, लिपे के, बाड़े के और छावे पोते में बिंझिया बड़ी सुघर नहीं रहे। कहते अपन घर के चिकन चाकन साफ सुथरा रखे के लिए बहुत निपुण रहे। के रहे? तो बिंझिया रहे, जो सोराई कर बेटी रहे। और अब तो उकर फुर्ती और नेवन से घर कर काम खातिर सोहराई रहे निर्दंग बेफिकीर। अब कहते अब का है कि बेटी सब काम करिए देते, खाए पिए के लिए भरिए जाते रहता, सब मिलते हैं। सोहराई अपन निर्दंग है, आजाद रहे, कोनो फिक्रे चिंता फिक्र रहे रहबे नहीं करे। अपन बड़ छोट हित कुटुम से पूछ दाइज के सोहराई लानलक रतिया के कठटोली से घर गिंजुआ खातिर और न्योतलक उकर बाप पंडरा और माई के अपन घर। कहत है कि अपन बड़ छोट मने हित कुटुम, अपन परिवार कर, समाज कर आदमी मन से पूछ गइज के रतिया के कालालक अपन घर लाने के लिए, यानी कठर टोली रहे रतिया घर, तो रतिया के कठर टोली से घर गिंजुआ यानी घर दमाद खातिर लाइन रहे और ओकर माय बाप के का करलक? बुलालक अपन घरे। केकर माय बाप के? रतिया के माय बाप के घरे। अब देखो यहाँ मजा कर खेल कि यहाँ कैसन पहले यहाँ मन का कहना, पहले जो होत रहे, कहू आदिवासी मन में अखनो कहल जाएला कि पहले लानत रहे, घर दमाद रखत रहे एक साल, ओकर बादे का करत रहे? शादी ब्याह करत रहे। तो उसने यहाँ पर कहानी कर शारदा प्रसाद शर्मा जो बहुत नजदीकी से देख हैं इसन सब कहानी मन, यानी कहू तो शादी ब्याह कर रिझे रंग मन के से ले उ आदमी कहल जाए बेस नागपुरी कर समाज कर मंजल खिलाड़ी है, जे इसन चीज के, इसन कहानी के बिंझिया कर नाम से दे के बताए शुरू कई रहे। तो देखू फिर का होते। पंडरा के रहे चार ठो बेटा और जमीन रहे बहुते कम। अब कर रतिया कर बाप का नाम रहे पंडरा। पंडरा कर का रहे? चार गो बेटा रहे, मुद्दा का है, उकर जमीन कम रहे खेती बाड़ी करे के लिए। ओहो ऐते खुश होला की संबंध से। अब संबंध इतना सुंदर हुआ थे, एगो बेटी आए, घर दमादे रही, तो बहुते खुश रहे। माय बाप दुइयो जी जीमा लगाए रख ले रतिया के घर दमाद खातिर और छूट के पिले हड़िया के और खाए रहे मांस और भात। अब कहते माय बाप का कर जे रतिया के माय बाप पंडरा मने रहे, वो का करलक कि अपन घर दमाद खातिर रतिया के बिंजिया घरे या सोराई घरे छोड़ देलक और हड़िया पीले, खाल भात खाले, मांस खाले, निर्दंग रहले। एखन रतिया के साल भर धांगर ते रहे को होई गए, खटे होई, तब बियाह होई उकर बिंझिया संगे समाज कर रीत मर्याद मुताबिक। कहते अब एखन रतिया का होई, साल भर उकर घरे, बिंझिया घरे का करे होई? नौकर रखे, धांगर रखे, काम करे होई और उकर बादे उकर बियाह केकर से होई? बिंझिया से होई। और कैसन भी होई, जे उमन कर समाज में जे रीति रिवाज है, संस्कृति है, वह परंपरा से उकर का होई? बियाह होई। रतिया नावा गावे और नावा घरे अपन के मेसा करे के हेवा करे लागला। अब रतिया तो नावा रहे, तो दोसर घर में आया तो वहाँ के रहे के कर कैसन रहे के है, कैसन का करे के है, उसे अपन कोशिश करते, हेवा करते, आदत बनाते। हेवा करते माने का करते? आदत बनाते रहे के लिए। आखरा बड सांझ के निकले तो तनी उनके बेस बुझाए, नहीं तो घरे उके एकला एकला गुड़ाल गुड़ाल तेर लागे। अब अखरा बटे जात रहे तो के तनी सुन बेस बुझात रहे, मुदा का रहे, घरे रहत रहे तो का होला, उके एकदमे घर में गुड़ाल गुड़ाल, घर में नहीं कहला, बंद बंद लागल है, गुड़ाल ही, कोनो बेस नहीं बुझाथे, बंद लखे लागत रहे के। इस समाज में एगो विचित्र बात तो है कि घरे बाप माय छुआ पुता से बहुत कम गोठियाला। अब ऐसन समाज में, मन के जे समाज है, कहते ऐसन समाज में का है कि माय बाप और छुआ पुता मन से बहुत कमे गोठियाला, कमे बातचीत करे ना, गोठियाना यानी बातचीत करे ना। बिंझिया तो उकर से बात नहीं करे। बिंझिया तो आए रहे, लेकिन बिंझिया घरे रहे, मुदा ई बातचीत बिंझिया नहीं करत रहे। केकर सिंह करत रहे? तो रतिया से नहीं करत रहे। आगे देखो। खाए के दे, खाए दे के रतिया के आँखी के कोर से देखे और रतिया से के कहाँ कर लाज जे लटकलक कि बिंझिया बट देखे ठीड़े नी आए ओके। अब कहत है, बिंझिया ओके खाए के लिए देलक और आड़े तिरछा आँख से देखत रहे बिंझिया। मुदा देखू, रतिया कर एते शरम लागलक, एते लाज लागे लागलक कि उ तो बिंझिया के देखबे नहीं करत रहे। गांव कर कुछ छोड़ा मन रतिया कर ई गांव और घर में आवल से भीतरे जरे लागल हिंसगा से। अब गांव कर जे रतिया कर, यानी कहू तो उकर गांव के का नाम रहे? हमरे मने देख रही नी, उकर गांव कर नाम का रहे? उकर गांव का नाम विश्रामपुर रहे। तो विश्रामपुर जे सोराई गांव में रहे, वहाँ कर और जे छोड़ा मन रहे, रतिया के देखत रहे तो का करत रहे? उके जलन होत रहे उ छोड़ा मन के। अब देखू आगे, रतिया कर जगह में है मन तो कोई रहते और वो पूरा घर दूरा, जमीन जगह और बिंझिया के मालिक होए रहता है। अब कहत है, उमन के जलन से का कहत है कि रतिया के बुलाए ये गांव कर कोनो छोड़ा मन रहता है और जमीन जायदाद के मालिक होते है और बिंझियो के शादी होता है, यानी बिंझियो के मालिक होते के ऐसन लेखते लाइने। इसलिए उमने अपन ताना मार के बोलत रहे। अखरा में खेले के बेरा छोड़ा मन काने कान ऐसन ताना मारे कि रतिया के तीर लखे लागे। अब अखरा में खेलत रहे से बेरा रतिया के का करत रहे? ताना मारत रहे। अब ताना मारत रहे तो बहुते दुख लागत रहे, बहुत चिढ़ लागत रहे, गुस्सा लागत रहे। के लागत रहे? रतिया के। आखिर में कोई छोड़ा कहे कि रतिया का पारी घरे ठहरे। अब कोई छोड़ा का कहले, का रतिया पारी घरे रहे? नी रहे के पारी, नी ठहरे के पारी, नी रुके के पारी। एकले कते काम करी और सोहराई एखन तो जवाने है, कहीं दोसर शादी करलक तले छोड़ा रही डाणे डाण। अब का कहते, एकले रतिया केते काम करी? ओकर बापो तो जवानो है, कहे सोहराइयो तो जवान है। अब सोहराइयो जवान है तो केते काम करी? से ले अब देखू, इके अगर ई कोनो दूसरा बाटे ओकर शादी कर देवल जाए तो का करी? डाणे डाणे खेते खेते घूमते रही। यानी कहल जाए तो इके का हो जाए? ठगाई जाई। सोहराई अपन जीव के जाइत के दोसर के सहकाल बहकाल के नहीं सुन के अपन बिहा तो नहीं करलक, साथे साथे रतिया से सुंदर ढंग से साल भर बिताए देलक। अब का कहते, सोहराई रहे जे बेरा 6 बरिस कर रहे और 6 बरिस के बिंझिया रहे, से बेरा ओकर जनाना सिराए रहे। मुदा दूसरा उ शादी बिहा नहीं करलक और का करलक, रतिया जे आए रहे, ओकर दमाद ले बने के लिए आए रहे, ओके लाइन रहे, बहुते सुंदर से उ नगदे एक साल, यानी बहुत अच्छा तरह से एक साल उ का करलक? बिताए देलक। रतिया अपन बाप से बगरा सरगा करत रहे सोहराई के। अब रतिया का कहते कि अपन बाप यानी 15 से ज्यादा ओकर से लाड प्यार, ओकर से पालन पोषण करे, एक तरह से कहू ओकर सेवा सुसार करत रहे रतिया के बिंझिया कर बाप के करत रहे। बिंझिया अखरा में खेले कूदे, अखरा में छोड़ा मन लुआठी खोरल गोइठो के सुने और अनसुन कर देवे। अब अखरा में के खेले जात रहे? बिंझिया भी जात रहे। तो बिंझिया के भी छोड़ा मन मुख्य ताना मारत रहे। अब ताना मारत रहे तो बिंझिया वो मन के अनसुन कर देते रहे। हालांकि ऐसन बात कहत रहे कि दिल में चुभ जाए वाला बात कहत रहे। बिंझिया कोनो मन के ध्यान नहीं देते रहे। आगे देखो, अनसुन कर देते रहे बात के। रतिया के मने मन सरगा करे उकर कयास के देख के उ और उकर सुंदर तन और मन के देख के। अब रतिया के मन सरग करत रहे, यानी ओकर प्रेम में लागल रहत रहे, कयास लागत रहे, किसन एकर सुंदर तन मन धन है, प्रेम लागल रहे। नीत खेल कूद के बिंझिया आवे अपन घर और बाप कर कोठरी में सूते। रोज दिन, नीत माने रोज दिन, का करत रहे? अखरा में खेल कूद के आवत रहे और अपन बाप कर, यानी कहू तो सोहराई जे कोठरी में सुतत रहे, से कोठरी में रतियो का करत, बिंझिया कहू, बिंझिया सुत जात रहे। सुते बेरा भी छोड़ा मन एक ठो देखू। अब हियाँ का है कि रतिया कर गांव घूमकरिया घरे गांव कर और छोड़ा मन से सुतत रहे। अब रतिया कहाँ सुतत रहे? गांव कर जो घुमकुरिया घर रहे, उहें सुतत रहे। सुते बेरा भी छोड़ा मने एक एक ठो तीर छोड़ते रहे और सुतखो बेरा रतिया के ताना मारत रहे, तीर छोड़त रहे, कानाफूसी कर देत रहे, तीर मारत रहे, कहू ताना मार देत रहे के रतिया के घुमकुरिया में। देखो, ई मन में का है नहीं, घुमकुरिया गो रहेला जेकर में शादी होए वाला छोड़ा मन हुए रहत रहे, उसने यहाँ रतियो रहत रहे। आगे देखू, कोई कहे, जाना ना, तीन ठो फूसी होले। अब कहते, जाना ला ना, का है? तीन ठो फूसी होले। दूसर पूछे, कौन कौन? कहते तीन ठो। एगो कहते, तीन ठो फूसी होला और फिर दूसर कहते, कौन कौन है? देखो तो पहिल कहे, फूसी फूसी तीन फूसी, जेकर खुद खुशी, जे भात से रूसी और जे ससुराइर में बसी। कहते जे फूसी फूसी होए, तीन तरह के होई, जे क्या होई कि अपन खुदकुशी कर ले। भात नहीं मिली तो का करी? ससुराइर में बसबे घरी। कहूँ खाए के नहीं मिली तो अब कहाँ जाए के बसी? ससुराइरे में बसी। सन ताना मारत रहे कि के रतिया के ओने मारत रहे हुंकुड़िया में उ छोड़ा मन जेकर साथे उ सुतत रहे। आगे देखो, रतिया सुने और मने मन डबई उठे, माने बहुत जो गुस्सात रहे, खून खोलत रहे रतिया के, मन के थिर राखे। रतिया बिंझिया कर व्यवहार और सोहराय कर दुलार के देख के आँख मुंद के रतिया मने मन क्रिया खाए खाए ई छोड़ा मनक धसना तोर खेले। अब मन के मन का करे? मने के स्थिर करलक, निशांत करलक। काले कि रतिया बिंझिया कर व्यवहार से बहुत प्रभावित रहे, सोहराइयों के दुलार से प्रभावित रहे। सेलू आँख मुंद के मने मन के मार के का करलक? उ मने मन क्रिया खालक, कसम खालक कि मैं बिहा करमू तो केकर से करमू? बिंझिया से करमू और ई छोड़ा मन देखते रह। वो बिंझिया से बिहा करे करबे करी और नजो मोरत तक यह घरे और यह गांव रही। कहते नजो का है? जब तक बिहा नहीं हुई तब तक यह घर रही, बिया होल बादो यह घर में रही। जब तक वो मोर नहीं जाई तब तक रतिया बिंझिया घर रही। केकरो गाल फुलाल से, केकरो ताना मारल से रतिया कर कोनो टेढ़ा नहीं होई। बिंझिया कर लजाल लजाल मुंह, उकर गदराल दे गतर रतिया के मोही ले रहे। अब कहते केकरो यहाँ ताना मारल, गाल फुलाले से कोनो कोनो होए वाला नहीं है। रतिया कर कोनो कोई बिगड़ाए के नहीं पारी। बिंझिया कर लजाल लजाल मुंह चेहरा मने ओकर गदराल शरीर मन के दे मन के देख के ई मोही जाए रहे। के मोही रहे? रतिया मोही जाए रहे। आखिर साल भर बीतलक। मुदा देखू, साल भर रतिया के बीत गेलक। केकर घरे? सोहराई घरे। रतिया कर घरे से सब उड़ैर के न्योता आलय और भर कर जाइत समाज के सामने मड़वा छपरा ने करके बिंझिया के शादी दिल सोहराई गाजा बाजा कर संगे। अब कहते साल भर बीतलक, रतिया के का करल? रतिया घर से सब कोई उठ के आले, न्योता पहाड़ आले और समाज में, गांव भर के समाज में का कहले, मड़वा छपरा होलक, बिंझिया कर शादी भेलक, गाजा बाजा शोभे बाजलक। अब देखू, रतिया भर मुँह देखल बिंझिया के सिंदूर देवे के बेरा और सेहे दिन से छुटलक उकर घुमकुरिया कर घर सुते। अब रतिया कहते मुँह देखलक बिंझिया कर और वह बेरा उकर मांग में सिंदूर भरलक, सेहे बेरा से उ घुमकुरिया में सुते छोड़ देलक। हाड़ी और मद से, हाड़ी और मद माने शराब देखू, और मांस और भात से तीन साँझ कर मातल और अघाल रहलक। अब तीन साँझ तक भात मार और हड़िया अपन खात पियत है, हरदंग है और तीन साँझ इसने, 3 दिन इसने गुजर गेलक। देखू आगे, सोहराई छूट के खर्चा करलक अपन एगो दिया के चमकाए ले। कहते अपन बेटी कर शादी ले नाम करे के ले पूरा खुल के, मने पूरा खुले रूप से का करलक? खर्चा कर रहे। से बेरा ओहो छूछा भर का करलक? छूधा भर पीलक हाड़ी के और खालक मांस भात। ओहो बेरा का करलक? उ का करलक? खा ने खाए पी लेलक, हाड़ी के पीलक, मांस भात भी खालक। तीसर साँझ खाए पी के जखन गोतिया कुटुम मन विदा होलै तो सिर सोहराय के पनियास शुरू होलक। अब का कहते देखू, जब तीसर दिन खाए पी के का होलक कि सब जखन जात रहे कुटुम मने समाज कर जे मने अपन आदमी मन जब गेत रहे, से बेरा सोहराय के पनियास शुरू हो गेलक और ऐसन पनियास की रात भर में नारी नारी खिंचाए गेलक और बोलते बोलते सोहराय ई दुनिया से छूट गेलक। अब के का होते, पैर हाथ खींचे लागलक और वह बोलते बोलते क्या होलक, रात भर में उ मर गेलक, कहू ई दुनिया के छोड़ देलक, सिराय गेलक। कलवा होत तक सब कोई गाइड तोप के घुरले, मुद्दा गांव भर में खुसुर फुसुर होए लागलक ई बात कर कि बिहा सोहराय के नी होलक। अब कहते देखू, कलवा भर इंसान होते होते देखू का होलक, दोपहर होते होते तक, आज होते तक देखू का होलक, सोहराय के जो मर जाए रहे के गांव के आदमी मने समाज के आदमी ने गाइड दिले, मुद्दा आले आ गांव भर में खुसुर फुसुर फुसफुसाहट होए लागलक कि शादी जे करलक सोहराय रतिया से, ई शादी नी फललक। इसन पूरा गांव में हल्ला हो गेलक। खास कर बिंझिया कर दूर कर पितियाउत भाई मोरहा तो बिंझिया तक के कई घुरलक कि तोर भतार बिहा ने बिसाहा है खाए गेलक सोहराई काका के। अब देखू, बिंझिया कर का रहे, दूर दराज कर कोई पितियाओ यानी अपन भाई रहे, ओकर नाम रहे मोरहा। उ बिंझिया कहत है, तोर भतार बिसाहा है के तोर बाप के खाए गेलक, यानी तोर सोहराई काका के का होलक? खाए गेलक, मोराए देलक। अब देखू, ई के अंडरलाइन करके रखब, हो सकेला ई जे पंक्ति है रोल मन के परीक्षा में पूछ सकेला। अब देखू आगे। बिंझिया के से घड़ी तो तीता लागलक, मुदा सब बटे एके बात सुन के और बिहा होत के साथे अपन बाप के मोरत देख के मोरहा कर कहना भी उके जायज बुझालक। अब बिंझिया तो का होलक, बिंझिया से घड़ी तो सुनलक तो बहुत मुखे उके गुस्सा लागलक। मुदा क्या होलक, गांव में और सोभे कोई यह बात कहे लागल अब कि अपन बाप कर मोरतो देखलक, यानी मोरलक ओकर बाप उकहो देखलक, तो मोरहा कर बात उके बेस बुझाए लागलक। कहो न कहो वो रतिया से क्या होलक, दूरी बनाए कोशिश कलक, यानी कहू तो खिसाए गेलक। धीरे धीरे मोरहा कर आना जाना ई घर में बढ़लक और रतिया कर सामने भी अब तो खुल के मोरहा कुपत सुपुत बोलिए देवे। अब कहते धीरे धीरे मोरहा जे रहे के मुगोला भाई रहे, वो घरे में आवत जात रहे, आग जाए के लागल रहे और रतिया कर सामने ही का करत रहे कि खुल के आओ तब माने कुछ न कुछ अब सब माने कहू बोलते रहे। अभी के का होले, बिंझिया सुन के भी अनसुन हो जाए। अब बिंझिया सुनत रहे, लेकिन एक कान सुनत रहे, दूसरा कान से निकलाए देते रहे। रतिया ऐसन घूर मुचालक और भीतर से ठेसालक कि जे काम कहियो नहीं कर रहे से निशा के धरलक। अब रतिया ऐसन किचकिचा आ गेलक है नी, और ओकर बादे कहियो जे काम नहीं करे से नहीं करे लागलक। मुदा का करलक, पिए के शुरू कर देलक। अब रोजे पिए लागलक हड़िया के बारहों और घरों। कहते अब हड़िया के रोज पिए लागलक, ताना मारा सुने लागलक, तो घरो हड़िया पियत है, बारहो जे पियत है से जे पियत है से पियत है। अब सबे में बेरा डाउन रहे लागलक। अब सब बेरा ओकर शरीर का होलक, गिरे लागलक। मगर जतई माते नहीं ततई मारे पोज, काहे कि उके शक रहे कि मोरहा धीरे धीरे बिंझिया से ढेरे नजकात रहे और कोनो ना कोनो दिन बिंझिया से अनुचित काम करी और बिंझिया के गिराए कोशिश करी। रतिया एगो बलुआ भी बराबर धरे हेवा करलक। आप कहत है कि धीरे धीरे के स्वस्थ गिरे लागलक, मुदा का रहे, वो पियत कम रहे या पितो रहे, मुदा वो बगरा नौटंकी करत रहे, कहू डिंग हाकत रहे और कहा कहा पोज देवत रहे। और उ सोचत रहे कि शक भी रहे कि मोरहा जे रहे, ओकर मुँह बोला भाई रहे बिंझिया कर, वो बिंझिया के नजदीक आवत रहे और ओके शक रहे कि कोनो न कोनो दिन बिंझिया से उ गलत काम करे, अनुचित काम करी और ओकर का करे, ओकर चरित्र के गिराए दी। से ले उ का करत रहे, एगो रतिया बलुआ के धरक शुरू कर रहे। बलुआ धरक शुरू कर रहे तो रोरे सोच लो उ का करे, बलुआ तो काटबे घरी सेले धर रहे। एक दिन आए आए अगना बेर केकर बट से तो पी के घर घुरलक रतिया और केवार ओठगाल दे के चुपचाप धीरे धीरे मूड़ी भितराए के जखन देखलक तो मोरहा बिंझिया के बाघ तरी जातले रहे और बिंझिया छटपटाए के गाड़ी दे के कोनो तरी अपन इज्जत के बचा ले रहे। अब देखू हियाँ एक दिन का होलक, आइदन से होने से पी के आलक घर घुसलक रतिया और रतिया ओठगाल दे दरवाजा के, यानी देखलक तो धीरे धीरे मुड़ी के झाँक के देखत है, मुड़ी के घुसाए के भीतरे देखत है, तो मोरा का करे, जब बिंझिया के मुँह बोला भाई रहे, बिंझिया के इज्जत कहू तो लूटे कोशिश करत रहे और बिंझिया के गाड़ी देत रहे और कोनो तेरा अपन इज्जत के बचाए कोशिश करत रहे। आओ देखलक न ताव रतिया देलक एक बलुआ मोरहा के घेचा में और लड़ई गेलक मोरहा भुइया में सब दिन खातिर। कोहो अंडरलाइन करके रखब। अब बिंझिया देख, बिंझिया के ऐसन देखलक इज्जत लूटे के लखे के लूटत रहे मोरहा। रतिया आओ न ताव देखलक न हेने होने न देखलक और सीधे रतिया का करलक, एक बलुआ चला के मोरहा कर घेचा में, ओकर घेचा लटक गेलक। मुद्दा देखू जब सब दिन से सिराय गेलक, उ का होलक, भुइया में गिर गेलक सब दिन ले, यानी मरि गेलक। यानी कहल जाए तो रतिया का करलक, ओके काटि देलक। बिंझिया मने मन गोड़ लागलक भगवान के और लपक के पोटराय होलक रतिया के अपन मन से और तन से। अब देखू बिंझिया का करलक, मने मन भगवान के का करलक, गोड़ लागलक और लपक लेनी दौड़ के जाके रतिया के पोटराय लेलक और तन मन से लपटले रह गेलक। कते देरी उसने सुपटले एकदम बिंझिया रतिया के गतर से लटकले रहे, पतो नहीं चलक। मुदा ओके पता कब चलक कि दुइयो कर होश तब उड़लक जब देखत है लहू यानी खून का करत है बहे लागलक। घाव कर दिगवार के रतिया खबर देलक आ गांव कर दिगवार मन रहे ओके रतिया खबर देलक। थाना से दरोगा सिपाही के बुलाल गेलक। अब थाना का है तो ऐसन केकरो मर्डर होई, कहू जान से मारल जाए तो थाना सिपाही तो होबे करेला। तो उसने थाना सिपाही करल गेलक, बुलाल गेलक, लाश उठाए के डॉक्टरी जांच खातिर ओके भेज देवल गेलक। मुदा सिपाही मन का करल, देखू रतिया के डाड़ा के रस्सी से बांधे, डाड़ा यानी कमर के रस्सी से बांधे, चौखट ठीन ठाड़ होय के बिंझिया एकटक रतिया के बंधाए के जाते देखत रहलक। अब का कहते, सिपाही मन तो ओके टाड़ा के बांध देना कमर के और ओके लेगत रहे। तो अपन घर के दरवाजा जगह बिंधिया का रहे, दूरा जगह खड़ा रहे और रतिया किसन रस्सी से बांधल देखत रहे, एकटक देखते रहे। रतिया भी एक दो घुर के बिंझिया बट ईसन देखलक कि बिंझिया कर दुयो आँख झरे लागल झर झर। अब रतिया भी घुर के पलट के कहू देखलक के देखलक बिंझिया बटे। अब बिंझिया कर दियो आँख से का होलक, आंसू गिरे लागलक। बिंझिया के से दिन जते सोग माया और बथा होए रहे रतिया खातिर, उ दिन कहियो नी भुलाए। अब का होते, बिंझिया के बहुते सोग लागल, बहुत प्रेम हो लागे लागलक, वो माया भी लागत है, कोई दर्द भी है, दुख भी है कि रतिया का करलक क्योंकि ले जात है पुलिस मने। तो रतिया के प्रेम खातिर, ओकर इज्जत बचाए खातिर, ओकर तो पतिये रहे, तो सेकर खातिर ओकर प्रेम ऐसन उमड़ गेलक कि वो कहियो अपन जीवन में नहीं भुलाए पारलक। थाना के भुस्की में बंद रहलक रतिया से रात। अब थाना के भुस्की यानी थाना के जेल में जे रहे वहाँ रखल गेलक से रात। दोसर दिन और दोसर रात, दोसर दिन भी रहलक वही रात। छोटे गो अंधार कोठरी रहे और ढेर आसामी आदमी मन रहे वहाँ। पेशाब खाना खातिर भी बाहर जाए कर कोनो जगह नहीं रहत रहे, यानी पेशाब बात कहल जाए पैखाना मन जाए के लिए भी कोनो जगह नहीं रहे। बहुते बास आवत रहे, बांस वाला घर गंदूर से भी बेसी घिन रहे। जे घर में ओकर रही रहे कोठरी में बास आवत रहे, मुदा जे गंदूर मन से गोबर के कर गंध आवेला, ओकरो से बगरा हुआ गंध आवत रहे। एक दिन सिपाही हाजिर करलक रतिया के एसडीजेएम कर इजलास में थाना कर कागज संगे। अब सिपाही एगो अलग और एसडीजेएम कहू हुआ कर ले गलक और थाना कागज सहित के ले गलक हुआ पर के ले गलक तो रतिया के। हाकिम रास्ता के मारपीट, खाना खोराक और कोनो तकलीफ कर बारे में पूछलक तो रतिया सिपाही मन सिखाल रहे, सब ठीक बतालक। अब सिपाही मन पहले समझाए दे रहे कि का बोले का है एसडीएम कोर्ट में जे भी है, बगरा कोनो बोले के नीचे हमरे कहती से है बोले का है। तो जिसन सिखाए सिपाही मन उसे वो एसडीएम कोर्ट में कहू तो बोललक कि कैसे खा मारपीट तो नहीं कर रहे हैं, खाना वाना ठीक से देते रहे। तो कहले हाँ हुजूर, सब ठीक है देते रहे। कल पहले सिखाए दे रहे, के सिखाए रहे, सिपाही मन सिखाए रहे। ऐसे पैसा खातिर रतिया के सिपाही मन हुठा हुठी भी कर रहे हैं, पैसा मांगत रहे सिपाही मन। एखनो कहूँ सिपाही मन के देखब तो पैसा लेवे के उस्तादे रह जाए ना, इसनो पेपर मन में आते रहेला, अखबार मन में रोरे मन पढ़त हो अभी। तो उसने बैठ के हिया शारदा प्रसाद शर्मा कहक चाहते, ये कहक का चाहते कहते हैं कहू। आगे देखू, जेल घर पहुँच के रतिया के तनी सांस आलक। अब सांस मिलक, जेल घर ले गलक, तनी उसके राहत बुझालक। देखू कैसे ई बड़ घर रहे, हियाँ रहे बाती और आदमी रहे अनठेकान। अब बड़ घर रहे, यहाँ ढेरे दिया बत्ती जलत रहे, अनठेकान यानी बहुते आदमी मन रहे। मगर रात के जब रतिया सोचला कि मैं बैर तरे से घींच लाइन के बबुल तरे बेस है और उकर संग मनक मनक कहल से दिन रतिया एगो गीत गाए रहे, वह गलियारी कर ढलंगले ढलंगले। कहत है कि रात होए रहे और रात कर भीतरे विचल में बबुल कर केस लखे रहे और वह बेरा और मन कहले एगो गीत के मन के गाए दे। तो रतिया एगो गीत के वह गलियारी में ढलंगले ढलंगे यानी सुतले सुतले एक गीत गाए रहे। कौन गीत रहे को अंडरलाइन करू, रोर मन के पूछ सकीला। जे भी रोरे मने मोर वीडियो के देखत ही तो ई लाइन के इन पंक्ति के कहू रोरे मने एकदम अंडरलाइन करके रख लो। कोने फूले धक्का धुमेर गोई गोई, कोने फूले मलंग डायर, मोय तो आलो तोरे लोभे गोई, तोय कैसे विदेश जाए। फिर से सुनू, कोनो फूले धक्का घुमेर गोई, कोने फूले मलंग डायर, मोय तो आलो तोरे लोभे गोई, तोय कैसे विदेशल जाए। यह गाना कहू यह गीत गाए रहे। दरोगा अपन बयान से अवल इतलाय बनालक। अब एक ठो अपन बनालक दरोगा, उकर गवाह साखी के बयान लेलक जेकर में बिंझिया के भी बयान रहे और चार्जशीट दाखिल कर दिलक। कैसो दरोगे मन देखब, दरोगा मन जब गिरफ्तार करे ना भेज देना, फिर एगो चार्जशीट फाइल बनाए के फिर कोर्ट में पेश करे ना। तारीख दिन जेहल से कचहरी हाजत और हाजत से अदालत जाए बेरा रतिया कचहरी के वकील मुंशी के और भीड़ भाड़ के देख के अचकाए गेलक। अब कहत है कि का होलक, तारीख जे दिन में होत रहे से कचहरी से हाजत से कहाँ जात रहे, हाजत जात रहे, हाजत से फिर ये अदालत जात रहे। हुआ तो कहियो रतिया जाए नहीं रहे। मुद्दा क्या होलक, रतिया जहाँ कोर्ट कचहरी से पहुँचलक हुआ आदमी मन के भीड़ मन के मुंशी मन के वकील मन के देखलक तो आश्चर्यचकित हो गया, सोच पड़ गेलक। कही। कहियो देखबे नहीं गए रहे, आज का देखलक, यानी अचानक देखलक, तुके होश उड़ी गेलक। देखू आगे। कई एक ठो मुंशी अपन अपन वकील कर बहादुरी के छाटले। ऐसे रतिया के वकील राखे के नहीं रहे। अब कई ठो वकील मने अपन कहू मुंशी मने अपन वकील कर बहादुरी, अपन वकील के विषय में गुणगान करले, मुदा रतिया के कोनो मुंशी रखे नहीं रहे। हाकिम का सवाल करला कि वो कसूर कई है कि नहीं, तो रतिया कसूर के नहीं गछलक। अब रतिया के पूछल गेलक हजूर, यानी कोर्ट में जज से पूछलक कि तो का कहत है कि तुए कसूर तो कोनो करिस कि नहीं? तो कहलक रतिया, मैं कोनो कसूर नहीं करी हूँ। सिपाही मन रतिया के फिर हाजत घर लानले और सांझ के जेहल कर सब कैदी के संगे ले गए। अब सिपाही मन का होलै, सीधे जेल घर लानले, हाजत में लानले और हुए जेल घर कैदी मन संगे फिर रख दिले। आगे देखो, दोसर तारीख में हाकिम सुनालक रतिया के कि उकर मुकदमा दौरा जज के सुपुर्द करल गेलक। अब उकर फिर अब अगला जज के का कर दिल, दौरा जे बार बार सुनत रहे से जज जगह भेजल गेलक। अब सेशन में उकर मुकदमा खुली। अब सेशन जज उकर का करी, मुकदमा सुनी, उहे होई। इकर बादे देखू, 14 दिन कर अनठेकान तारीख भेलक और कोनो धाव रतिया हाकिम ठिन नी जाए। कोनो कोनो धाव खाली उकर कागज में हाकिम कर सही कराए के सिपाही ले ला आने और फिर 14 दिन के तारीख सुनाए देवे। अब का होलक, कोनो कोनो दिन का होला, मुकदमा चलल 14-14 दिन एगो कोर्ट तारीख आवे लागलक, मुदा का करे, ई हकीम किन यानी जज किन जाबे नहीं करत रहे। के नहीं जात रहे? रतिया जाबे नहीं करत रहे। अब जाते नहीं रहे तो कोनो कोनो दव का होलक, कागज में जे हाकिम कर साइन कराए के लिए सिपाही मनावत रहे, साइन करवाए लेत रहे और फिर 14 दिन कर आगे के तारीख के सुनाए देत रहे। रतिया के जमानी खातिर क्यों फिक्र नहीं कर अब ओकर जमानत ले कोई कोनो फिक्र चिंता नहीं करत रहे। बिंझिया तो मोई के रही गेलक। बिंझिया तो एकदमे का होलक, देखू, स्थिर होई के रही गेलक। अब का करी, कोनो उपाय नखे। रंजिया कर देखे, रतिया कर बाप ठिन तो एते पैसा नहीं रहे कोई पैरवी करतक। मुद्दा का होलक देखू, गांव कर आदमी मन एते डराए रहे, रतिया कर नाव ले ले घबराए जात रहे। अब रतिया का ले जान मारी कर रहे, एगो आदमी के मार दे रहे, मोहरा के जान से मार दे रहे, तो रतिया कर नाम से गांव कर आदमी मन एते डराए जा रहे, ओकर नावे नहीं ले खोजत रहे। केकर नाम? रतिया कर नावे ले के नहीं खोजत रहे। देखू आगे, जे जो कर के दौरा जज आले। अब जे त्यों जिसन कर के आत रहे जज, रतिया के सरकार तरफ से वकील मिललक। अब रतिया के कर सरकार बर से एगो वकील देवल गेलक, भेटाल गेलक कि चलू। एकर बाद देखू आगे का हुआ थे। उकर केस रहे जानमारी के। अब का कैले, केस का रहे? जानमारी के, यानी मोहरा के जान समय रहे, से एकरे केस रहे। मुद्दा उत्तेजना बस अपन गुमकाइन के इज्जत बचाए में दफा 304 भारतीय दंड विधान में लाग रहे। उके अपन जनाना के जान बचाए के लिए लाग रहे। अब उकर उत्तेजना में अब का करला, गुमकाइन की इज्जत बचाए के लिए ले मार रहे। मुद्दा ओकर में कौन सा धारा लगाल गेलक? 304 भारतीय दंड संहिता विधान जे रहे, कानून है, उ धारा लगाल गेलक। गवाही साखी भी गुजर गेलक। बिंझिया भी गवाही में आए रहे और अपन इज्जत जाबते बेरा मारल के सबूत देलक जज ठिन। अब बिंझिया आलक, अपन इज्जत के बचाए कर बात खातिर मिशन कर रहे, से बात के बताए देलक बिंझिया। सुन बुझ के जज का होलक, रतिया के 7 बरिस सख्त कैद के सजा सुनाए देलक। अब जज कितना बरिस के सजा सुनालक? रतिया के 7 साल कर सजा सुनाए देलक। हजारीबाग जे जेहल घर में, छोट छोटा जेहल घर तेर उके कोनो तकलीफ नहीं रहे। अब छोट जेल में जिसन उके तकलीफ होत रहे, हजारीबाग में तो बड़का जेल रहे, वहाँ जेल में उके कोनो तकलीफ नहीं मिलक। मुद्दा देखू, हुरमुट काम करे वाला रतिया खेत बगान में काम मिलक तो उकर जीव हरियर हो गेलक। उकर वास्ते खेती काम में खटनी कोनो नहीं रहे। कैसे रही? उ खेत खलियान में काम करे वाला आदमी रहे। अब उके खेत में काम मिल गेलक, ओकर मन हरियर हो गेलक, समय बीते लागलक। मुद्दा का है, उ तो गांव देहात के रहे, खटनी खटे वाला रहबे, खटनी होबे करत रहे, खटे वाला रहे तो ओके कोनो दिक्कत नहीं होत रहे। देहात के आदमी जेल में तेरे खट के काम करलक। रतिया अपन चाल चलन के बहुते सुंदर राखलक और वह खातिर जेलर बाबू के लिखलक और रतिया का होलक, मियाद में यानी एक साल ओकर सजा का होलक, घट गेलक। यानी एक साल घटाए देलक। एक दिन एगो कैदी का करलक? खुदकुशी खातिर कुइया में डेग देलक, यानी अपन जान देवे के लिए कहाँ डूब देलक? एगो कैदी कुइया में डेग देलक और मुदा संगे संगे रतिया भी कूदलक और उके का करलक? धर के निकसाए देलक। यानी कुइया से कहू उ जे कुइया में डेग के मोरे के ले जाए रहे, से के धर के निकलाए देलक उ कैदी के। और भी देखू, साल भर के कैद कर और कम हो गेलक। अब ऐसन बेस काम करलक से रतिया कर जे 7 साल के सजा रहे, पहले एक साल कम होलक, फिर एक साल बाद और के कम कर देल गेलक। मुदा देखू, 5 बरिस जे दिन पुरलक से जे जेहल घर से अपन घर तक के गाड़ी पाए के रतिया पहुँचलक अपन घर, अपन बिंझिया। ठीक, अब कहते 5 बरिस गुजर गेलक। अब उ जेल से छूटलक। अब सीधे का करलक रतिया? अपन घर गाड़ी में बैठलक और रतिया पहुँच गेलक कहाँ? अपन घर, अपन बिंझिया ठिन, अपन जनाना जे शादी हुए रहे, वो बिंझिया ठिन पहुँच गेलक। मुकदमा चलत भरि जमानी नहीं होलक। अब मुकदमा चलत रहे तो जमानत होबे नहीं करलक। यहाँ से होते दिन घटिए हो जाए रहे और ओके 2 साल कर तो का हो जाए रहे? सजा कम हो जाए रहे। वह 5 बरिस आगे के छोड़ल घर आ 5 बरिस पहले जो छोड़ रहे, वह घर उजाए रहे। 5.5, अब देखो, 5.5 हाथ ऊंच माटी के खपरा पास और दोहरा ठाठ दे के छाइर फिर रहे छोड़ा। अब का कहते, रतिया का कह रहे बिंजय, जो घर रहे 5 हाथ कर रहे, 5.5 हाथ कर रहे, ऊंचा माटी कर खपरा पोस कर घर रहे, जेके ठाड़ के छाइर रहे, वह घर देखा थे उसने आए, वह पूर्णा केवाई बने आए, वह चौखटिन मन आए। का कहते, वह चौखटिन रहे जे बिंजिया के उड़ के देख रहे। और उ बेरा जे बेरा रस्सी से बांध के पुलिस मने रतिया के लेगत रहे, कहाँ लेगत रहे? तो जब जेल लेगत रहे, से के देख रहे। जात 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 घड़ी घूर के देख रहे रतिया बिंझिया के और उकर लोर के। अब रतिया का देख रहे कि जे दरवाजा दूरा जगह बिंझिया खड़ा रहे, कांदत रहे, उकर लोर के देख रहे। के देख रहे? तो रतिया देख रहे। केकर लोर के देख रहे? तो बिंझिया के लोर के देख रहे। साँझ कर बेरा रहे, बाहरे सगरे रहे अंधार। अब साँझ भेला, साँझ साँझ पहुँच रहे तो साँझ बेरा सबरे घर अंधारे रहेला। मुदा देखू, गांव सुनसान हो चुक रहे। रतिया धीरे धीरे अपन घर के का करलक? घुसलक आ केवाड़ के फाड़ के, यानी केवाड़ के हल्का से खोल के देखत ऐसन करके, तो हुआ थिथालक भीतरे कोई है कि नहीं है, का है। तो देखत है, भीतरे माटी का दिया नहीं जलत है, मुदा उ घर में नवा लालटेन जलत है। केवाड़ में धप धप आवाज सुन के जखन खोलक बिंझिया, तखन बिंझिया के फीट फाट साफ लुगा और नवा कट के जैकेट और खोपा के बांधल फीता, चांदी खोंसो और बिंझिया कर हासत मुंह के देख के छोड़ा एक बार गिया अचकाए गेला। धप धप कोई आवत, ओकर आवाज सुनी तो कोई तो अपन दूरा के खोलबे घरी, दरवाजा खोलबे घरी, तो हुआ बिंझिया गेलक और बिंझिया जैसे दरवाजा खोलक तो बिंझिया के रतिया देखलक, यानी रतिया बिंझिया के देखलक। कैसन देखत है? बिंझिया एकदम फीट फाट है, सफा लुगा पहिने, जैकेट खोपा में फीता मैंने बांध है और चांदी के खोई से अपन कहू तो अपन खोपा में, और बिंझिया कर हासन मुँह देख के एक बार गिए सन रह गेलक। एकदम आश्चर्य पड़ गेलक। के? रतिया पड़ गेलक। आगे देखू, देखल कि एक मुठा का डाँड़ा वाला बिंझिया का डाँड़ा ओखर तरी मोटाए जाए रहे और बिंझिया कर देह गतर में बेस भर के गदराए जाए रहे। कहते एक मुठा के डांडा रहे कोला जे छोड़ी रहे बिंझिया से आज किसन हो जाए रहे, ओखर तरी नहीं बहुत पसर जाए रहे, मोटाए जाए रहे और इहो नहीं बिंझिया कर देह गतर मने भी भरल रहे, गदराए जाए रहे। इसन देख के मुदे उ का करलक? आश्चर्य पड़ गेलक। बड़ घरक जनाना मन ठन ननिया लुगा और लालटेन, खटिया और साज सजिया के एके संगे देख के रतिया के बुझाला कि बिंझिया एकदमे बदल गेला। अब घर में शोभे चीज देखलक कि बड़ जनाना मन जैसन रहत रहे, उसे ठाट से रहते, ननिया लुगा पहिने, लालटेन, खटिया, सास संग सबके देख के ओके तो बुझाला कि बिंझिया का के एकदमे बदल जाए है। 5 बरिस आगे कर बिंझिया और एखन कर बिंझिया में छोड़ा के ढेर फर्क बुझाए लागल। अब रतिया के का बुझाते? छोड़ा है के बहुते फर्क बुझाते। से बेरा बिंझिया किसन रहे, एक मुठा कर ओकर डंडा रहे, इसन बदलाव नहीं रहे आ ओके बदलाव के देख के बहुत चकित लाग गेला। कहते से खन कर बिंझिया कैसन रहे, अखन के बिंझिया कैसन आया? मुदा बहुते बदल जाए है, ओके बुझाए लागलक। भीतर भीतर जड़ के छोड़ा कर मन राख हो गेलक। भीतरे भीतरे जरत है, बहुते गुस्सा आते, खिसा आते। कहू लहू कर घूंट पी के छोड़ा इतने कहे पाला के बेसे रहे रहीस बिंझिया। अब मने मन का होते, बिंझिया के देख के तो बहुते गोसाए लागलक, मुदा खून के घूट पी है तो कोनो नहीं कह पारत है। मुदा इतने खाली कह पारलक, बेसे रहीस बिंझिया, मन नहीं रहो तो बेस रहीस बिंझिया, अच्छा से रहीस। बिंझिया झमन्या झरना ते हिथिदाय के हंसलक और उकर आँख झरझराए गेलक। अब बिंझिया का कहते, हंसलक और एकदम आँख से लोर गिरे लागलक। मुदा देखू, खुशी कर रहे आंसू कहू या जे भी रहू, कोनो जवाब नहीं पाए के छोड़ा और खिस रिसालक। अब का होलक? कोनो जवाब तो नहीं मिलक, खाली चेहरा कर एगो डांटी दिखाई देलक। अब रतिया मुद्दा खूबे गोसाए गेलक, ठाड़ कर ठाड़े रह गेलक। जे काट मार देलक, ऐसन खड़ा है से उसने खड़े रह गेलक। रतिया का नजर नवा लालटेन और एक और देखू धरक नवा नवा सामान और एतई बदलल घर के बेर बेर फेरा मारे लागलक। कहते ठाड़ रहलक, रतिया के नजर नया लालटेन, घाव में नवा नवा सामान मन के देखे लागलक, बारे बारे से सब दने नजर फेर फेर के देखे लागलक। इतने में बिंझिया कह उठलक, का होलक तोके? बैठ नी। अब बिंझिया कहते, का भेलक तोके? बैठ। और लानलक पटिया के, जेकर में पहले रतिया बैठत रहे और रात के दुइयो जेकर में सुततो रहे। अब कहलक, बिंझिया कहलक, बैठ नी, का भेलक? और पटिया के लानलक, वह पटिया के लाइन रहे जे पटिया में जे बेरा जेल नहीं जाए रहे, से बेरा रतिया और बिंझिया दुइयो वह पटिया में का करत रहे? सुतत रहे। आगे देखू, अपन चीज के पाए के छोड़ा बैठलक तो मुदा ओकर ध्यान खटिया, समझिया और लालटेन पर फिर फिर के जाय गेलक। देखू, अब अपन पटिया में जहाँ रहलक जीव के तो बुझालक, मुदा ओकर ध्यान कहाँ गेलक कहू? ओकर ध्यान कहाँ खिंचाई गेलक? तो खटिया में रहे ओकर सजिया, जे सामान में सजाल रहे, लालटेन रहे, उ बटे फिर से ओकर ध्यान चलि गेलक। रतिया सोचे लागलक कि पटिया ओकर खातिर और पलंग सजिया मन और केकरो खातिर? अब वो सोचत है, पटिया तो मोर खातिर है, लेकिन ये पलंग पटी मने जे साज सजान है, वो केकर खातिर है, केकर ले है? का बिंझिया कोई दोसर के बुलालक? अब पूछत है, का होलक? मोहिनी रहो 5 साल, तो का बिंझिया कोई दोसर के बुलाए लेलक? कोई दोसर छोड़ा के बुलालक का? ऐसा मन में ओकर सवाल आवत है, सोचत है। अकबका के छोड़ा कर मुंह खुललक और सोचे कहलक, रतिया तो गिर गेले एतई रे बिंझिया। अब का कहते, एकदम अकबका गेलक रतिया और उ रतिया का कहते बिंझिया के, देखू तो एकदमे गिर गेले बिंझिया, तो चरित्रहीन हो गेले। इकर कहे के माने है तो गिर गेले। बिंझिया कहते, गारी मत दे, गरियाव ना मोके। रतिया, गारी तोके तो ओहे छोड़ा ने मोहरा तेर काट देतो तो लागत है। अब कहते, रतिया का कहते, गुस्साए जा है, एकदम करकरात कहते, तोके तो बुझाते के काट दूं, जे तेर मोहरा के काट रहो से लगे तोरो काट दूं, ऐसन मोके बुझाते। के कहते? रतिया कहते। के कहलक? बिंझिया के कहते। आगे देखो किसम मजा कर खेला है। यह के नागपुरी कर कहानी। बिंझिया कहते, का कहले? बिंझिया भी खोसाए कहते, का कहथिस? वो भी तो सच्चाई कहबे करी, वो किसा तो तेहो तो किसाई। रतिया, ठीके कहलो, तोर पहिन पिंधल ओढ़न, घर चिकन, पलंग खाटी, नवा फैशन कर ननिया साड़ी, जैकेट, ई सब तो कहत है कि तोय गिर गेले और नहीं तो पसैर पैसा पाले कहाँ से? अब कहत है तो ठीक है तो कहत हो तो ऐसन पिंधल ओढ़न आ चिकन चाकन रखती, पलंग मने है, नवा नवा फैशन कर साड़ी मने, ननिया साड़ी, जैकेट मने पड़त ही, तो गिर नहीं गेले तो कहाँ का भेले? तो इन तो पैसा तो कहाँ से पाले, बताओ? ऐसन खिसाए के कहते? रतिया कहते। के अपन जनाना बिंझिया के। एते कहते कहते छोड़ा बिंझिया कर साड़ी के हर से खींचलक। एते कहबे गई रहे कि साड़ी के धीर के खींच देलक। के खींचलक? रतिया। केकर साड़ी खींचलक? बिंझिया के साड़ी के, अपन जनाना के साड़ी के। साड़ी के नीचे रहे फूल काटल साया। अब साड़ी के नीचे जब खुल गेलक तो का पहिन रहे? साया पहिन रहे, पेटीकोट पहिन रहे। उ कैसन साया रहे? तो देखू, उ फूल काटल साया पहिन रहे। अरे, तोय चिको लुगा पिंधे वाला आज एते ठठियाल कैसे होले रे? अब के तो एकदम मुँह के गुस्सा लागत है रतिया के। तू सवाल करत है कि अंडरलाइन करके रखब, रोज में से पूछल जा सकेला। अरे, तो चिको लुगा, ई चिको लुगा पहने वाला आज ऐसन टियाल लुगा का लखे पहिनिस? इस साया कहाँ पाले तुम, बताओ? ऐसन कहते। के कहते? रतिया कहते। देखो, इ कोना में देखत ही एगो सिलाई मशीन है, सब कहाँ से आलक? ये सब तोर गिरल कर निशान हके कि नहीं? कहते, अब तो बताओ, कोना में देखो तो सिलाई मशीन है और देखो तो और ये सब है। अब बताओ तो ये गिर गेले नहीं गिरिस तो ये का है के? बताओ, कहाँ से आलक ई सब? बिंझिया तैयो नहीं खिसा के वो मुस्कुरात रहलक, मुदा गुस्सालक नहीं, खिसालक नहीं होलक, क्रोधित नहीं भेलक कहल जाए, नहीं खिसालक अपन पति से, यानी केकर से कहू तो रतिया से। वो मुस्कुराए लागलक, हंसे लागलक। तनी देरी बादे कहलक, तोर तर सकी आदमी, कहते, मुस्कुराते कहले, तोर तर शक्कर आदमी मैं देखबे नहीं भई हूँ। कहते, आगे कहते,। मोर घर और गतर के जे बदली होए है, ये सब सुगिया दीदी चलते हुए। कहते मोर घर कर मोर शरीर में जो बदलाव आए है, ये केकर देन है के? तो सुगिया दीदी कर देन है के। अभी सुगिया दीदी एगो नया एंट्री हो जाए है यहाँ। अब के रहे, का रहे, देखो आगे। ई गांव जनाना मन के 3 बरिस ऋण में सरकार से दिलालें सिलाई मशीन, लेस दियाए के, फूल बनाए के सिखालें और हमिन सिलाई कर आदमी मन से ऋण, सूद सब पैसा वसूलो कर देली। अब कहत है क्या कि सुगिया दीदी हमरे मन के सरकार दन से 3 बरिस कर ऋण दिवालक, लोन दिवाए देलक, ऋण कहू, और सिलाई मशीन दिवाले, लेस कर फूल बनाए सिखाले और हमीन मने सिलाई करे लागली, आमदनी होलक और वही आमदनी से हमने मने ऋण जो रहे ले रही से को वसूल कर देली। सुगिया दीदी हमीन मन के तन से और मन से चिकन रहे सिखाले, माने तन से शरीर से साफ सुथरा रहे हमरे मन के सिखालक। हम उनकरे संगे तो 5 बछर, देखू का होलक, 5 बछर तैर दिन बिताली हंस के डेक के। कहत है उकरे चलते मोर 5 बछर जे दिन गुजरलक, हंस खेल के डेक के बीतलक, नहीं तो मुदा मोर का भेटलक? ऐसन कहत है। के कहते? रतिया कहत के कहलक बिंझिया, ऐसन कहत रहे रतिया। मोइक देख के, बिंझिया के प्रगति के देख के, समय का सत उपयोग लानल देखिए। अब रतिया एकदम एक किसन देखे लागल ऐसन बिंझिया के प्रगति के देख के, समय के बाद उपयोग अच्छा दर से रतिया नहीं करे पाए रहे, मुदा बिंझिया तो करलक। अब ऐसन देख के एक टक रह गेलक। अब देखू, अब देखलक, अब आ देखलक न ता बिंझिया के भरि छाती पोटराय लेलक और कते देरी ऐसन बेसुध रहलक, तुके पतो नहीं चलक। अब आओ न ताव देखलक, रतिया बिंझिया के छाती से लगाए लेलक, पोटराय लेलक। अब बेसुध उसने कितना देरी उसने रह गेलक, कोई पता नहीं चले। बिंझिया तनी हाथ से टायर के फरक होए के कहलक। अब बिंझिया तनी देर हाथ से हटालक आ कहत है, बहुत दिन बादे आले, हाथ गोड़ धोआले और तनी खाए पी के सुस्ताए ले। इहो अंडरलाइन करके रखब। और सट के पीरा पानी करके भात और मुनगा कर माड़ परोस के उकर सामने बैठ के रतिया कर खाए के और उकर जेहल घर में बनल पहलवान गतर के देखे लागल। के अंडरलाइन करके रखब। रोने मने कहत है कि बिंझिया कहलक, पारे हटाए दिलक अपन से सटल से। अब बहुत कहलक, बहुते दिन बाद रो रे आई, गोड़ हाथ के धो रो ले, मैं तनी सुस्त खाए पी के सुस्ताए ले और पीढ़ा पानी मन के लगाए दिलक। का कहलक? अब भात और मुनगा कर माड़, ध्यान रखब, भात और मुनगा माड़ परोस के देलक ओकर सामने और बैठलक अपनो और ओकर जे जेल में काम कर कर के शरीर जे मजबूत बन जाए उ शरीर के कहू तो ओकर गतर के देखे लागलक। के देखलक? बिंझिया। पोरसा दे के बिंझिया भी का करलक, ओकरे ठीना अपनो भात और साग के लाइन के खाए लागलक ओकरे अगुए। अब फिर से परसन देलक रतिया के और ओकरे सामने का करलक, ओहो भात साग लाइन के खाए लागलक। अब आगे देखू। रतिया हाथ मुँह धोआए के कहलक, जखन जेल घरे हमके लेजलक रे बिंझिया, तो हुआं छाटल छाटल बदमाश मन के देख के हमर तो होश उड़ गेलक। अब कहत है, अब तो बात के घुमाते, पहले तो ऐसन बोल दे रहे टेढ़ा, मुदा अब खाए पी लेलक, अब बात तो बनाई का है। तो रतिया का कहते बिंझिया के, का कहो रे बिंझिया, जखन मुई जेल घर गेलो सेखन बेसे छटल छटल बहुते बदमाश मुँह आदमी मन रहे। मुँह के देखलो तो का कहलो, बेड़ाए गेलो, कने खोइ गेलो डरे। यह चीज कहते। एगो जे हमर संगे हजारीबाग जे नेहल खटे जाए रहे और इंदिरा में कूद रहे, जेके हम निकलाए रही, ओहे कैदी दोसर कैदी से लड़ के भूख हड़ताल करले रहे। अब कहते हमर संगे जे हजारीबाग जेल में रहे, उ इंदिरा में कूद देलक आ जेके हम निकलाए रही, वह कैदी का करलक, दोसर कैदी ले भूख हड़ताल कर रहे। दोसर जे जेहली एगो पाकिट मार छोड़ा उके कहे, अरे खा सरदार, का जेल कर तोर ससुराई हौ कि जेलर बाबू तोर ससुर हकौ कि आय के तोके मनाई बुझाई कि तोके हाथ धर के खियाई? अब कहत है दोसर एगो पाकिट मार जे जेल में आए रहे, वो कहते, अरे खा सरदार, का देखतीस? कोनी जेल घर है के तोर ससुराल घर है के कि तोर बाप आवी कि तोर ससुर आवी जे तोके मनाए बुझाई और तोके खियाई? से ले खा। के कहते? अपन सरदार, यानी एक जे सरदार चुन रहे जे अपन होई, से के कहत ऐसन। दोसर एगो जे पूरा बात के नहीं सुन रहे, पाकिट मार छोड़ा के कहे। अब पाकिट मार के बात के नहीं सुन रहे, उसे दूसर और जेल में जे कैदी रहे, से का कहते, केकर ससुर रे चोर चोरा? कहते, केकर ससुर है रे चोर चोरा? नहीं तो सुन, देखब गांव घर में ऐसन जब गोइठ होएला नी, तो ऐसन संवाद माने ऐसन शब्द माने बहुते निकलेला। चोर छोड़ा, तोर ससुर और केकर रे? अब चोर छोड़ा का कहते? तोर ससुर रे, केकर रही रे दोसर? तोर बाप कर ससुर होई। वो दोसर का कहते? तोर बाप का ससुर होई रे। तो मुके कहत ही, सात सार बात के ठीक से बोली नहीं और हियाँ साइज ससुर कर ले है। कहते, बात के तो सही से सुनबे नहीं घरी, बोलबे नहीं घरी और साइज ससुर बात करे लाई है से कहते। माय कर दूध छोड़ते नहीं, छोड़ते तो पाकिट मारी शुरू कर ले और जेल खटते खटते जिंदगी बिता थीस, मुदा सोच बतियाए नहीं सीखले। अब कहते, माय के दूध जिसे छोड़ रही, उसने तो पाकिट मारे लगे शुरू कर ले और पाकिट मारते मारते जेल खटते जाती, जिंदगी तो हिये बीत जाए, मुदा तो सोच ना बतियाबे, सीधा ना बतियाए सीखिस। चोर छोड़ा अपन डाड़ा में लुकाल खैनी के एक फाक मार के वह ठिन थुक के कहलक, तोर तेर बूढ़ा बकरा रे, डकैती में धराहिस का? मरे पखिया में रुपया के ले जाबे सरब। कहते, चोर का कर, चोर छोड़ा अपन डांडा में का रख रे, खैनी लुकाए के रख रे, निकला अलग, खा अलग, ठोक किसन खाए ना फाके ना। जेल में देखब रो मने खैनी सिगरेट सब खाए ना पिए ना, तू से ई खाए लेलक। अब का कहलक? थूकलक किनारे। कहते, तोर लखे बुढ़ाई का रे? चोराई गेली तो पकड़ाई गेली। अब पैसा जो चोरा ले से पाले, तो मरबे तो लेते जाबे का? स्वर्ग लेते जाबे, स्वर्ग लेते जाबे, ऐसन कहते। तब तक दोसर एगो कैदी आए के कहलक, नहीं नहीं नहीं, ई बेचारा नहीं खाथे, उकर कारण होई कि इकर जनी के कोई धैर्य होई और ऊ इके छेवट होई, अपन जनाना कर याद में इके खियात नखे। एगो दूसर छोड़ा अलग कहते, नहीं नहीं, ऐसन कोनो बात नखे, मुदा का है, बेचारा काल नहीं खाते, कारण है कि इकर जनाना हार के कोई धैर्य होई और मुदा इका छेवट देलक, यानी मारि देव होई, से उके याद आ गेलक, से ई कोनो नी खाथे। सत बात रहे रतिया ले तो यह बात रही। जानिस ला रे बिंझिया। अब रतिया का कहते? जानत हिस रे बिंझिया, ई बात सुन के हमके तो कतई याद आए रहिस। ईसन बात सुनलो तो मुके बहुते याद आले। कितना याद आ रहे? हमके सब याद होए लागलक। से दिन थाना कर गुड़ा घर तर सुअर तर टेंगरा टेंगरी सुते। कहते, मुके सब याद रहे, कैसन थाना ले गेलक, कैसन सुअर गुड़ा लके सुते के टेंगरा टेंगरी देलक, जेल घर कर गलियारा और कचहरी कर हाजत मने और वहाँ कर भीड़ भाड़ कर, अदालत कर संग कटघरा और हुआ कर 7 बरिस कर सजा फैसला मुके सुनाल जाए रहे। तो कहते, सजा देला, कोर्ट कचहरी में जाए रहे, वहाँ सजा सुनाए देला 7 बरिस, मुके सब याद आए। रतिया हिने हुने दे के कोना कर गगरी, जहाँ पहले सोहराई कर और बाद में उकरो हड़िया उठत रहे, एक टक नजर कर के पूछलक, बिंझिया रे, का रे, गगरी में कोनो है कि छुछा है? 5 बरिस जीव खखैंद के रह गेलक, लान तो आज तनी टोटा के भिंजाइएला। अब का कहते? अब हेने ओने रतिया देखत है तो का होलक? गगरी जे रहे, पहले सोहराई जे पियत रहे हड़िया, वह गगरी फिर ओहू में पियत रहे। तो देखत है कि एक नजर उठाए के पूछलक बिंझिया के, का रे, गगरी में कोनो है कि छुछा है? कहते, गगरी में है रे बिंझिया कि खाली है, छुछा है? 5 बरिस से मोर जीव खखन जाए, मोर कोनो पी न खोलान तो आई तो तनी सुन टोटा के, यानी मोर घेचा के भिंजाइए ले मुँह। बिंझिया नीचल आँख से रतिया बटे देख के सोचे लागलक, 5 बरिस जेहल खैट के आवल मरद कर हाड़ी कर सरका वह तेर है, हाड़ी कर नाव से लार चुअत है। अब बिंझिया नीचे आँख से उसा के देखत है, कहत है, बाहरे आदमी 5 बरिस जेल में रहले और हाड़ी कर सरदा जे हाड़ी कर जे प्रेम है से तोर कम नहीं होएला और ओकर हाड़ी के नाम सुन के तोर लार चुअत है, ईसन कहते। के कहते? बिंझिया कहते। ये आदमी इस समय के साथ नहीं बदललक। कहते, ये आदमी समय के साथ का होलक? नहीं बदललक, बदलबे नहीं करलक, जैसन कर तैसन रह गेलक। अगर ये आदमी जेहल नहीं जाए रहतक और जैसन गुण से हड़िया पिए के शुरू कर रहे, पीते रहतक, तो ऐसन सुंदर काया गतर रहतक रतिया कर? अब वो कहते, ये सोचते हैं, कहते कि बताओ, ये आदमी तो बदलने नहीं गलक आ जैसन कर तैसन रही गेलक। उसने है जैसन रहे पहले, उसने रहे, मुदा का रहे? और ये आदमी जेल नहीं जातक तो जैसन यहाँ दारू पियत रहे, कहू हड़िया पियत रहे, पीते पीते तो सिराए जातक और उ जेल गेलक तो सुन देखू, एकर सुंदर गतर कैसन बन गेलक? ऐसन बनतक अगर जेल नहीं जातक होले? ऐसन रतिया के कहत एक का बिंझिया। रतिया कहलक, का देखत इस ईसन घुर घुर के रे बिंझिया? कहत है, का देखत इस मुख ईसन घुर घुर के? बिंझिया, तोके देखा तो का देखो मना है? अब बिंझिया भी सवाल के जवाब देते कि तो देखा तो तोके का देखो मना है मुके? ईसन कहत है बिंझिया। रतिया, अरे तोर मरद के तोय नहीं देखबे तो के देखी? मुदा गो मोर टोटा के भिंजाए के उपाय तो कर। अब रतिया कहते, "अरे, तोरे मरद हको मैं, तोरे पति को तो देखबे तो के देखी? मुदा का है, मोर टोटा यानी कि मोर गला के भिंजाए के तनी सोच, कोनो उपाय तो कर दे।" बिंजिया कहलक, "देखू, सुगिया दीदी ठिन हम परन कैली कि हम तो अपन घर और गतर के भी भीतर और बाहर से सफा रखबे करब, संगे संगे अपन मरद से भी वह सुंदर डहर चले कर हट करब, विनती करब।" अब बिंजिया का कहते, देखू, सुगिया दीदी जे हमरा मन के अइसन सिखाए रहे, हमरा मन से परन ले है, वचन ले है, से ले हम अपन घर के, अपन गतर के, अपन घर के और बाहरे भी साफ सुथरा रखब, संगे संगे अपन मरद, अपन जो पति है, से को का करब, सुंदर ढंग से रखब और यह विनती करब। ईसन वचन दे रहे। के दे रहे? सुगिया दीदी के दे रहे। के दे रहे? बिंजिया दे रहे। "हाड़ी पिए कर अच्छा काम हके।" कहते, "हाड़ी पिए का अच्छा काम हके, बेस काम हके। हाड़ी पिए ना लागे, आदमी कर अवलो ज्ञान हेराए जाला। हाड़ी पिए के अच्छा चीज ना लागे आ बुद्धि जे आवेला, ज्ञान जे आवेला, सेहो कहाँ बेड़ाए जाला, कहाँ खो जाला, कोनो पता न के।" कहते बिंजिया, "धन तो जाएला से जाबे करेला, काम धंधा सब ढिलाए जाएला।" कहते, धन तो जाएला ही, मुदा काम धंधा सबे समाप्त हो जाला, कोनो ढीले मार देला, कोनो नहीं होएला। तोहो तो जानिस ला कि मद मांस कामक नाश। कहते, तुहो तो जानिस ला, शराब पी ले या मांस खा ले, अपन काम तो नाश होबे करेला, काम कर भी नाश हो जाएला। का तो हमर खातिर, सुगिया दीदी खातिर ये हाड़ी पिए के नी छोड़ देबे? और सरकारों तो हाड़ी मद खाए ले मना करत है। अब कहते, का तो हमर ले और सुगिया दीदी जे बात कहे से खातिर तो हाड़ी पिए के नहीं छोड़बे? सरकारों तो कहते हाड़ी में और मांस मदिरा नहीं खाए के कह के कहेला, तो का तो नहीं छोड़बे? ऐसन कहते। के कहते? मना करत है। तो सरकार जब मना कही रही बात के भी बिजिया बताते। बिजिया के रतिया का बताते। रतिया कर आँख बिजली तो चमक उठलक, एकदम उसके चेहरा में साइन आ गेलक, चमक उठ गेलक। आज बिजिया ओके ठीक सरना देवी के तेर दिसलक। कहते, सरना माय के देवी लखे आज बिजिया ओके दिसत रहे। बिंजिया का रूप गुण दुयो से मुहाय के रतिया बिंजिया के पोटराय के चल गेलक अनंत अखंड सुख कर खोज में। कहते, सब देख के, सब सुन के, बिंजिया के का कहलक, रूप गुण के देख के बिंजिया के का कहलक, रतिया अपन गतर से कहू तो रतिया बिंजिया के पोटराय लेलक और अनंतपुर सुख के पावे में उ चल गेलक। तो यह तो के शारदा प्रसाद शर्मा के लिखल बिंजिया कहानी, जे आज कल के देखू, चाहे अखनो गांव देहात में अइसन कहानी के कर रूप रोरे में देखल जाए सकीला। यानी कहल जाए सकेला कि बिंझिया जे कहानी है शारदा प्रसाद शर्मा कर लिखल, ये मुद उकर आँख से देखल ऐसन कहानी के मोर विचार से ऐसन बताल जाए है। जरूर मन जगह बहुत सुंदर ढंग से मैं रखे का प्रयास करो। तो चलो साथी मन, इकर कोनो सवाल मन के भी हमरे चर्चा करब, एमसीक्यू कहू, जे सवाल रोल मन के परीक्षा में पूछल जाए सकेला। चलो देखत इस सवाल मन के। बिंझिया, देखो, शीर्षक का है? बिंझिया है। लिखवैया है शारदा प्रसाद शर्मा। तो सवाल पूछते, बिंझिया शीर्षक कहानी कौन नागपुरी किताब से लेवल जाए है? पहिल सवाल है रोज से पूछते कि बिंझिया शीर्षक कहानी में कौन नागपुर, बिंझिया शीर्षक कहानी जो है, कौन नागपुरी किताब से लिया गया है? तो एक चकता रौद। कौन किताब से लेवल जाए है? एक चकता रौद। एक चकता रौद उत्तर हुई। दूसरा सवाल, बिंझिया शीर्षक कहानी कर प्रस्तुत करवैया के है? सवाल है दूसरा नंबर कि बिंझिया शीर्षक कहानी का प्रस्तुत करने वाला कौन है? तो शारदा प्रसाद शर्मा। इकर लिखवैया के है? शारदा प्रसाद शर्मा। उत्तर का है? शारदा प्रसाद शर्मा। तीसरा सवाल देखो, बिंझिया शीर्षक कहानी का मूल पात्र कर का नाम है? बिंझिया शीर्षक जो कहानी है, उस कहानी का मूल यानी मुख्य पात्र कौन है? तो मुख्य पात्र मुझे दो नजर आए, एक बिंझिया और दूसरा रतिया। मूल रूप से यानी प्रमुख रूप से देखा जाए तो यही दोनों है। चौथा सवाल देखिए, बिंझिया कितना बरिस कर छोड़ी है? यानी पूछा जा रहा है, बिंझिया कितने वर्ष की, कितने उम्र की है? तो 16 बरिस के, यानी 16 साल कर बिंझिया रहे। पांचवा सवाल देखो, बिंझिया शीर्षक कहानी में सरना कर देवी रूपे सपैर के अखरा में आए रहे? अब सवाल यहाँ पर है कि बिंझिया शीर्षक नागपुरी कहानी में सरना का देवी के रूप में सपर के कौन अखरा में आया है? तो बिंझिया। कौन आया? बिंझिया। उत्तर में बिंझिया होगा। छठा सवाल देखिए, बिंझिया कौन परब बेरा अखरा में उतर के नाच रहे? सवाल कर रहा है कि बिंझिया कौन ऐसा त्यौहार था जिसके कारण वो सपर के आई और अखरा में उतर के नाच रही थी? तो देखो, उत्तर का है कर्मा परब। कर्मा परब बेरा वो उतर के नाच रहे। सातवां सवाल। बिंझिया कर बाप कर का नाव रहे? रउर मन से सवाल पूछल जा सकेला कि बिंझिया शीर्षक कहानी में बिंझिया कर बाप कर का नाम रहे? तो उत्तर का है सोहराई। ओकर बाप के का नाम रहे? सोहराई। अगला सवाल देखो। सोहराई के अपन बेटी, आठवां सवाल, सोहराई के अपन बेटी बिंझिया के निंदाल दई के केकर याद आए रहे? अब पूछत है कि यहाँ पे सवाल है, बिंझिया को अपनी बेटी जो सोई हुई थी, उसको देखकर उनको किसको याद आ गया? तो अपन घरनी, सोहराई के अपन घरनी की याद आए रहे। घरनी मन कौन? अपन जनाना, अपन पत्नी के ओके याद आ जाए रहे। नवा सवाल, सोहराय कर गांव कर का नाम रहे? पूछा थे कि सोहराय का गांव का क्या नाम था? उत्तर में क्या होगा? विश्रामपुर। नाम क्या था? विश्रामपुर। 10वां सवाल, सोहराय कर घरनी जे बेरा मर रहे, से बेरा बिंझिया कई वरिस के रहे? सवाल पूछ रहा है यहाँ पे, सोहराय का जो जनाना है या पत्नी है, जिस समय वो मरी थी, उस समय बिंझिया कितने वर्ष की थी या कितने उम्र की थी? तो 6 वर्ष के, यानी 6 साल की थी। 11वां सवाल देखिए, सोहराय कर घरनी कौन बीमारी कर चलते मर रहे? सवाल पूछ रहा है कि सोहराय की जो पत्नी है, कौन सी बीमारी के कारण मर गई थी? तो फूला रोग। कौन सा रोग है? फूला रोग। 12 सवाल देखिए, सोहराय अपन घरनी कर लाश के कौन काठी से जलाए रहे? सवाल पूछ रहा है, सोहराय जो है अपनी घरनी, अपना जनाना के लाश एक साल बाद जो निकाला गया था, जिसे मिट्टी, यानी मिट्टी कोड़ के दबा दिया गया था, तो वहां से निकाल के कौन सा लकड़ी से उसे जलाया गया था? तो उत्तर क्या होगा? अम्बा काठी, आम का लकड़ी से उसको क्या किया गया था? जलाया गया था। अगला सवाल देखिए, 13 नंबर, सोहराय के जिए खाए कर का साधन रहे? अब पूछ रहा है, उसके सोहराय के जीने खाने के लिए क्या ऐसा साधन रहा है, क्या साधन था? तो देखिए, उत्तर में क्या होगा? चार बीरा डांड और 1 आना दोन, यानी चार ठो क्या था? डांड था और एक दोन था। उसी से वो फसल उपजा के अपना जीविका चला रहा था। पहला सवाल देखिए, 14 नंबर, बिंझिया शीर्षक कहानी में बिंझिया कर घरे कै ठो कोठरी रहे? सवाल पूछ रहा है, बिंझिया शीर्षक कहानी में बिंझिया के घर में कितना कमरा था? तो कितना कमरा रहा? दो ठो, यानी दो कमरा था, दो कोठरी। उत्तर यही होगा। 15 सवाल, सोराई अपन दामाद बनाए के लिए के घर लाइन रहे? सब पूछ रहा है सवाल, सोराई अपना दामाद बनाने के लिए किसे घर लेके आया? तो रतिया को। किसको? रतिया। उत्तर में वही होगा। 16 नंबर, बिंझिया शीर्षक कहानी में रतिया कौन टोली का रवैया रहे? अब बिंझिया शीर्षक कहानी में रतिया कौन टोली का रहने वाला है? तो कठर टोली। उत्तर क्या हुई? कठर टोली। 17 सवाल, बिंझिया शीर्षक कहानी में रतिया कर बाप कर का नाम रहे? बिंझिया शीर्षक कहानी में रतिया के पिताजी का क्या नाम था? पंडरा नाम। क्या नाम है? पंडरा। उत्तर क्या होगा? पंडरा। 18 सवाल, बिंझिया शीर्षक कहानी में पंडरा कर कै गो बेटा रहे? पूछ रहा है यहाँ पे कि बिंझिया शीर्षक जो कहानी है, उसमें पंडरा का कितना बेटा था, यानी कै ठो बेटा रहा है? तो चार। कितना बेटा रहा है? चार, चार गो। उत्तर क्या होगा? चार गो। 19 सवाल, रतिया के बिंझिया घरे घर गिंजुआ खातिर धांगर तैर कै साल रहे रहे? अब देखिए, वहां का रहा रतिया जो बिंझिया घर गिंजुआ, यानी घर दमाद के रूप में, यानी वहां नौकर के रूप में कितना साल काम करके रहना था? तो 1 साल। उत्तर का हो? 1 साल। अगला सवाल, बिंझिया शीर्षक कहानी में, 20 नंबर सवाल हुई, बिंझिया शीर्षक कहानी में रतिया के अखरा में के मन ताना मारत रहे? अब बिंझिया शीर्षक कहानी में अखरा में रतिया को कौन लोग अखरा में ताना मार रहे थे? तो छोड़ा मन। उत्तर क्या होगा? छोड़ा मन, यानी अखरा में बहुत सारे लड़के खेलने के लिए जाते थे, वही लड़के लोग इनको क्या कर रहे थे? ताना मार रहे थे। चलिए, अगला सवाल जो इस छोटे से बोर्ड में नहीं आएगा, तो ऐसे सारे सवालों को हम लोग साथ ही देखिए साथियों लोग, कि ऐसे सारे क्वेश्चन को हम लोग फिर से अलग से देख रहे हैं। आप लोग इस क्वेश्चन को ध्यान से सुनिएगा और क्वेश्चन को समझने का प्रयास कीजिएगा। तो हम लोग देख रहे थे, अगला सवाल जो देखेंगे, रतिया गांव में कहाँ सुतत रहे? पूछ जा सकता है, बिंझिया शीर्षक कहानी में रतिया रात में गांव में कहाँ पर सो रहा था? तो घूमकुड़िया घरे। कहाँ सो रहा था? घूमकुड़िया। उत्तर क्या होगा? घूमकुड़िया। अगला सवाल देखिए, सोहराई के इसन का भेलक की रात भर में नारे नारे खिंचाए गेलक और बोलते बोलते दुनिया से सिराए गेलक? बोल रहा है, सोहराय को ऐसा क्या हो गया कि रात रात में उसको नाड़ी सब खींचने लगा और अपने बोलते बोलते इस दुनिया से विदा हो गया, उनकी मृत्यु हो गई? तो पनियास से। उत्तर क्या होगा? पनियास। 22 नंबर सवाल देखो, बिंझिया के। के कहलक कि तोर भतार बिसाहा है, खाए गलक सोराई काका के। दो तरह से इसको सवाल पूछा जा सकता है। शीर्षक कहानी का पूछ सकता है या फिर कौन कहा, जैसे कि यहाँ हम लोग बात कर रहे हैं, बिंझिया को कौन ऐसा कहा कि तोर भतार, यानी तुम्हारा जो पति है, वो बिसाहा है, डायन है, जो क्या किया, सोहराई को मार दिया। तो ऐसा कौन कहल? दूर कर पितियाउत भाई मोरहा, यानी मुँह बोला भाई मोरहा। ऐसा कह रहे के कह रहे बिंझिया के। अगला सवाल, रतिया मोरहा कर घेचा के का से काट रहे? रतिया जो है, मोरहा का गला को किससे काटा था? तो बलुआ से। उत्तर क्या होगा? बलुआ। अगला सवाल देखिए, बिंझिया शीर्षक कहानी में सिपाही रतिया कर डाड़ा के का से बांध रहे? बिंझिया शीर्षक कहानी में रतिया का कमर को सिपाही डंडा में क्या चीज से बांधा था? तो उत्तर क्या होगा? रस्सी से। रस्सी से बांध दिया था। अगला देखिए, बिंझिया शीर्षक कहानी में एक दिन सिपाही रतिया के केकर जगह इजलास में थाना कर कागज संगे ले रहे? बोला, बिंझिया शीर्षक कहानी में एक दिन सिपाही रतिया को उसके आगे की काज के लिए, सुनवाई के लिए थाना के कागज के साथ किनके पास ले गया था? तो SDJM, SDJM के पास ले गया था। अगला सवाल देखिए, कोने फले फूले थाका घुमेर कोई, कोने फूले मलंग डायर, मोय तो आलो तोरे लोभे गोई, तोय कैसे विदेशल जाए? फिर से सुनिएगा, कोने फूले धक्का घुमेर गोई, कोने फूले मलंग डायर, मोय तो आलो तोरे लोभे गोई, तोय कैसे विदेशल जाए। इसन गीत बिंजिया शीर्षक कहानी में के गाए रहे? तो ऐसा गीत कौन गाया था? इसे हम लोग कहानी में चर्चा कर रहे थे, तो उस कहानी में हम लोग देखे थे, उस स्टोरी में देखे थे, ऐसा गाना या ऐसा गीत जेल में रतिया गाया था। तो उत्तर क्या होगा? रतिया, जेल में। बिंझा। अगला सवाल देखिए, बिंझा शीर्षक कहानी में रतिया कर मुकदमा कौन कोर्ट में चलत रहे? पूछ रहा है, बिंझा शीर्षक कहानी में रतिया का केस किस कोर्ट में चल रहा था? तो किस कोर्ट में? सेशन जज कोर्ट में, सेशन कोर्ट में। अगला सवाल, रतिया पर कैसन केस रहे? सवाल पूछ रहा है, रतिया पर कैसा केस चल रहा था? जानमारी का, मर्डर का केस चल रहा था। जानमारी, मोहरा को मारा था ना जी, बलुआ से काट दिया था, तो उसी का केस चल रहा था। अगला सवाल, रतिया ऊपरे भारतीय दंड विधान कर कौन धारा चाहे दफा लगाल जाए रहे? सवाल पूछ रहा है कि रतिया के ऊपर भारतीय दंड विधान का कौन सा धारा या दंड लगाया गया है? तो 304 दफा, 304 दफा लगाया गया था। अगला सवाल, बिंझिया शीर्षक कहानी में रतिया के जज कै बरिस कर कैद कर सजा सुनालय? अब यह सवाल बोल रहा है, बिंझिया शीर्षक कहानी में रतिया को जज कितने सालों का कैद की सजा सुनाया? तो 7 साल। उत्तर क्या होगा? 7 साल। ध्यान रखिएगा। अगला सवाल, रतिया के कहाँ कर बड़ जेहल घर में भेजल जाए रहे? अब सजा सुनाने के बाद अब देखिए, रतिया को कौन सा बड़ा जेल घर में भेजा गया था? उत्तर क्या होगा? हजारीबाग। हजारीबाग जेल घर में इसको भेजा गया था। उत्तर यही होगा। अगला सवाल, रतिया के हजारीबाग जेल घर में का काम मिल रहे? अब रतिया को हजारीबाग का जेल, जो जेल है, वहां पर क्या काम मिला था? तो खेत बगान में काम करे का काम मिल रहे, यानी खेत में, बगान में काम करने करने का मिल गया था उसको। अगला सवाल, रतिया के जेहल में मिलल सजा कै बरिस कम हो रहे? अब जो रतिया को जेल के लिए जो सजा मिला था, कितने साल के लिए कम हुआ था? तो 2 साल के लिए कम हुआ था। ध्यान रखिएगा, कितने साल? 2 बरिस का कम हो रहे। अगला सवाल, रतिया कै बरिस जेल खट रहे? रतिया के जेल कितना साल बरिस के मिल रहे? 7 बरिस के मिल रहे। कै बरिस के जेल माफ हो रहे? तो 2 बरिस के माफ हो रहे। कै बरिस जेल खटलक? तो 5 बरिस जेल खाट रहे। सजा कितना साल कटलक वो? 5 साल। अगला सवाल, रतिया जेल से छूट के अपन बिंझिया ठिन गेलक और धरक दूरा के, यानी घरक दूरा के केवायर के फाँक से घर भीतरे का जलक देखलक? ये बोल रहा है, रतिया जेल से छूटने के बाद अपने घर बिंझिया। पास गया तो वहाँ क्या हुआ? घर का दरवाज़ा, जो किवाड़, जिसको दरवाज़ा बोलते हैं, उसे हटाकर थोड़ा सा भीतर की ओर, घर के अंदर झांका तो उसे क्या जलता हुआ दिखाई दिया? तो नावा लालटेन, यानी न्यू लालटेन, उसको नया लालटेन जलता हुआ दिखाई दिया था। उत्तर यही होगा। अगला सवाल, रतिया बिंझिया के कैसन साड़ी पहनल देखला? अब रतिया जो है, बिंझिया को कैसे साड़ी पहना हुआ देखा? तो ननिहाल साड़ी। कैसे साड़ी? ननिया साड़ी, ननिया पतला साड़ी पहना हुआ देखा था। अगला सवाल, बिंझिया कैसन साया पहन रहे? अब बिंझिया कैसन साया पहनी हुई थी या कैसन साया पहन रहे? तो उत्तर क्या होगा? देखिए, फूल काटल साया। साया कैसा था? फूल बना हुआ, उसका पेटीकोट में फूल बना हुआ था, वैसे ही साया पहनी हुई थी। अगला सवाल देखो, बिंझिया कर पहनावा ओढ़ावा, रहन सहन में बदलाव केकर चलते आए रहे? सवाल है, बिंझिया का जो रहन सहन है, पहनावा ओढ़ावा, रहन सहन, जो उसका बदलाव आया था, वो किन के कारण आया था? तो उत्तर क्या होगा? हम सुगिया दीदी। उत्तर क्या होगा? सुगिया दीदी के चलते ही ना आया था जी। उसको 5 साल, 3 साल का ऋण दिला दी थी, सिलाई मशीन वगैरह सारा चीज दिला गया था, तो उसी के चलते आया था। अगला सवाल, बिंझिया के सरकार बटले का मिल रहे? सरकार की तरफ से क्या मिला था उसको? सिलाई मशीन। कपड़ा सीने के लिए और भी फूल काटने के लिए सारा सिखाया गया था, तो सिलाई मशीन मिला था बिंझिया को। किसके तरफ से? सरकार की तरफ से। नेक्स्ट सवाल देखिएगा, बिंझिया रतिया के घर आवल बादे खाए के लिए का दे रहे? अब बिंझिया खाने के लिए रतिया को क्या दिया था? जब रतिया अपना घर आया रात में, दोनों में बहसबाजी हुई, उसके बाद बिंझिया खाने के लिए क्या दी थी रतिया को? समझाने का मैं प्रयास कर रहा हूं। तो क्या खाने के लिए दी थी बिंझिया? तो भात और मुनगा कर मार साग। भात और मुनगा का मार साग, यही उत्तर होगा, ध्यान रखिएगा आप। एक बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन जो आपको पूछ सकता है एग्जाम में, ध्यान रखिएगा, ध्यान से सुनिएगा। का तोय हमर खातिर, सुगिया दीदी खातिर ई हाड़ी पिए के नी छोड़ देवे? और सरकारों तो हाड़ी मद खाए ले मना करत है। ई संवाद कौन नागपुरी शिष्ट साहित्य से लेवल जा है? मैं एक बार और इसको दोहराना चाह रहा हूं, आप रिपीट कर रहा हूं, आप ध्यान से सुनिएगा। का तोय हमर खातिर, सुगिया दीदी खातिर ई हाड़ी पिए के नी छोड़ देवे? और सरकारों तो हाड़ी मद खाए ले मना करत है। इस संवाद कौन नागपुरी शिष्ट साहित्य से लिया गया है और कौन बोला या कौन ऐसा कहा है? तो देखिए, उत्तर क्या होगा? बिंझिया। ये बिंझिया नागपुरी शिष्ट साहित्य से लिया गया है, उत्तर होगा बिंझिया। और बोलने वाली भी कौन है? बिंझिया ही है। जो शारदा प्रसाद शर्मा का लिखा हुआ कहानी है बिंझिया, जो कहिए तो इस कहानी का प्रमुख पात्र है, उसी के मुंह से ये चीज शारदा प्रसाद शर्मा बुलवाना चाहा है, यानी बुलवाया है। तो साथियों, ये वीडियो, ये कहानी मैं अच्छी तरह से आपको समझाने का प्रयास किया हूँ और जहाँ तक मुझे पूरा विश्वास है कि आपको ये वीडियो अवश्य पसंद आई होगी। तो चलू साथी मन, वीडियो कैसन रौरे मन के लागलक, रौरे मने कमेंट जरूर करब और वीडियो के रौरे मने बार बार देखू और वीडियो में मुद मुद बात मन के जे कहल जाए है से के अंडरलाइन करके देखब। वीडियो के दोसर दोसर मन के शेयरो करब और साथ रौर मने सब साथी मन मिल के कहू तो एक गुट बनाए के एक दूसरे से डिस्कशन करब और अपन तैयारी के अंजाम देव, बेहतर बनाए के प्रयास करब। ई वीडियो के रोरे मने लाइक भी जरूर करब आ सब्सक्राइब, जैसन मैं पहले कही रहा, सब्सक्राइब तो जरूर करब रोरे मने, तभे तो रोर मन जगह ऐसा बेस बेस कहानी मन कर स्टोरी कहू, अंग्रेजी में, हिंदी में कहू कहानी और नागपुरी में कहू तो कहानी रोर मन जब तक पहुँचते रहे। चलो साथी मन, तब तक के लिए मस्त रहो, आज़ाद रहो। जय झारखंड।